सुन ले बाबू मेरे आली भी। बता। बताणा के है, फार्म भर के आणे हैं, पीसे दे दे। तू छिक्या कौन सा के फार्म भर के? अरे आधा बूढ़ा हो गया, हजारों फार्म भर लिए, लागणा हो ना तो कदे का लाग जा यार तू। तो जरूरी है बाबू, अक भाई पहले फार्म है अर भर्ती लिकड़ी अर फार्म भरया अर नौकरी लागी, के बेरा नंबर कद पड़ जा, किस्मत का जोर हो सै यो तो। भाई तेरी किस्मत तो जमा ए बुरी सै, मन्नै तो लागै कोन्या तेरा नंबर पड़ेगा। बाळकां आळा होण नै हो रह्या सै, इब तो बाळक होंगे ना, उननै पढ़ा लिखा के उनके फार्म भरवाइए, छोड़ दे ओड़ कर, कोई काम धंधा कर ले। जे नौकरी आली बात पूरी हो लियो नी, तो ऊपर बांदर आ रहे हैं, चवारे में बड़ रहे हैं वे, सारा सामान उथल पुथल कर दिया। तो तू नीचे बह जाई, मार आ उनकै डंडके, तन्नै खावैं थे, रुक्के मार लेंदी, मैं आ जांदी। हाँ, मैं तामने रुक्के मारे जाऊं ऊपर, इतणे मन्नै खा ज्या रे वे। बांदरां का भी घणा संकट हो गया, निरे आण लाग गे। पहली परले बगड़ में रहा करदे, इब उरां नै आण लाग गे। देख, टाल दी ना फेर वाए बात। दे दो बाबू रुपये। मेरे कन को गिनने ना भाई। 200-300 रुपया में हाथ टिकां बाबू? बेबे, न्यू बता, कितना दिन फार्म भरेगा? जेठ जी बूढ़ा हो लिया, इब के जरूरत है तमने? तो फिर पढ़ाई की कोई उम्र ना होती चंपा। अक उम्र हो ली तो ना ये पढ़ लिख सकते, ना ये फार्म भर सकते। फिर खुद कमाओ, खुद फार्म भरो, मांगो क्यों तुम? तो कमाणे खातर तो मांगै है, कमाओ तो जब नौकरी लागेगा। ना, ये सुनवानी थी के बाबू तन्नै? अरे तो एक बार की बात हो तो दे दे बाबू, 200-300 कोई बात कोनी, तेरा तो सारी बर का काम सै। तीसरे दिन किसका ठा लिया रे? अपणा ए तो सै माँ। किसका? अपणा कड़ै है, तन्नै पिछाण कोनी। अपणा तो बड़ा हिस्सा फराटा। अरे इसका के करेगा तू? अरे काका होर का था यो, नीचे तै लेर जी दे लिकड़ जांदा। हैं? मैं दो टूच मार लिया इसके। ओहो। वे देख ले, यो हो सै लोभ। एक तो तू सै, जरूरत पड़े जिदे दिए बाबू 100-200, फार्म भर दिए, खराब कर दिए। एक यो सै, किसे घर ही पड़े ना 100-200 लेके आओ सै। तो बाबू मैं उड़ान कोन जांदा, वे आवैंगे जद कट्ठे आवैंगे। उड़ान नहीं जांदा। इब ताम न्यू सोचो के कट्ठे तै लॉटरी भर राखी इसके, तेरी लिकड़ आओगी। नौकरी लागे पाछे कट्ठे आवैंगे, इब न्यू सोचा इसकी ढाळ दिहाड़ी मजदूरी करी जाऊं, या तो कोई आए कर लियो जद नौकरी ना मिलेगी। म्हारे तो इसे करम सै कोनी भाई। तू नौकरी लाग, हम ही देखां। ओ भाई, तू ये दे दे, तेरे पे पड़े हो तो 200-300 रुपये। भाई, दुकान कानी को लिकड़ना पड़ेगा, उड़ै गल्ले में तो पड़े हैं। कद पड़े हैं? वे तो उसने दे दिए नहीं जो तेरी दुकान में रहने लग रहा। रुक जा चंपा, ना देणे तो वा एक अलग बात सै, बहाने भी क्यों मरवाण लाग रही है? ना ना भाभी, सै 5000 रुपये हैं, कितने चाहिए रे? अरे मन्नै तो 200-300 ही चाहिए। या तो किम्मे घणी बड़ी बात ना, 200-300 तो मैं आज ही थ्रेसर का काम करण जाऊंगा ना, वो तो 600 जाओ ले जाओ, क्यों माथा मारण लाग रहे हो आड़े? दे तू कमाए जाइए अर इसनै दिए जाइए, इसनै किमे लागणा नहीं, फेर यो किते बही खाते में लिख लियो कितने के दियो हो। जब नौकरी लागेगा ना, तार देगा सारे। बेटी बुरा ना मान, थारे भले की कहूँ, ना तन्नै जोर क्यों आवे है? एक बात बता, तू पहले ही न्यू कहण लाग रही है, इसनै नौकरी लागणा कोनी। तमने के बेरा मैं लागू को अक नहीं? उम्र जा ली बेटा। अरे क्या की जा ली उम्र है? 2 साल और पड़ी सै इबे। हाँ भाई, इतने सालां में किमे कोनी होया, 2 साल में के कर लेगा इबे? बाबू, सुत्ते करम न्यू नी बेरा कद जाग जाया करें। 12 साल में तो कुरड़ी की भी बोहड़ आया करे बाबू, अर 2 साल तक कहण लाग रहे हैं ये। एक बार के बेरा बात बणे जावे, न्यू भांजी ना मारया करो। एक बात बताऊं धरती, जो काम करण खातर कोई इंसान बाहर जांदा हो ना, उसका जांदे टेम कुरण कुरण नहीं करनी चाहिए, ठीक है? ओ भाई, तन्नै माथा मारणा ही कोन था। न्यू कहा करे घर में सारे सदस्य हो ना, एक बात कदे भी कोनी बोले, और जब वो एक बात बोल ले तो सरग बरगा साझा हो जाए। दुकान कानी को लिकड़ जाइए और रोहित तै मेरी बात करा दिए। सै के वो दुकान पे? ओड़े ही है। ठीक सै तो। जाओ और दिमाग में ना रखियो इन बातां ने। आहो। वो कर लिए बाबू, तू घेर कानी जाओ ना, तो काका होरला फराटा ठा ले जाइए। क्यों, मन्नै के जरूरत सै घेर कानी भी? तू ही जाया, चौधर के फार्म भरण लग गया, इब उसकी सट देसी हाँ भर ली, बाबू ने बिना पूछे था पीसा की। न्यू बता दे बाबू, तू कोन चाहंदा के अक तेरा बेटा नौकरी लागे, दो पीसे सुथरे आवे? बाबू तो चाह चाह के छिक लिया, मन्नै बेरा सै। तो तेरा अपणा ए सै बाबू, सौतेला कोनी, इस तरह का व्यवहार करे जाओ गेल्यां। ए, सै तो अपणा। बेटा, तमने आच्छा को लागूं मैं, उसका भला खातर कहूं सूं। हाँ, या भलाई सै। धंधा कर लेगा ना तो ठीक सै, दाऊ टेम पास कर लेगा, नहीं भूख मरण की राह पकड़ लिए उन तो। रहण दे बाबू, ठीक राह ही चाल रहा वो, मन्नै भरोसा अर लागेगा वो। इस बहू ने भी भूंडे लागा। इस बहू का न्यू समझ में कोनी आ रही, जब नौकरी मिल गई तो ठीक सै, कोई बात को, नौकरी नहीं मिली ना तो वो छोरा किम्मे तो काम करण जोगा को रहे कि उसकी देही सुख पागी, ना तो खेत का बने, ना कोई मजदूरी का, ना और। कोनी बने फिर, ये काचे काट लेगा भी ये। तेरे के भीड़ लड़गी, तू क्यों मुंह फेरे है? ना, तेरे कानी मुंह कर लियो। तेरे समझ में कोनी आवै के कोई बात? तेरे भला खातर ही कहूं मैं। अरे ईब के रासा छिड़ गया? सारी हाण नै रपिये फूके जावै, आप खातर भी सोच लिया कर। ओहो। मेरी जगह नी, वा हुंदी तो कदे भी 1 रुपया कोनी देण दे रे। बस, जदे तो कह हैं, लुगाइयां का दिमाग गुद्दी पाछै हो है। अच्छा? हाँ। आदमियां का किन्ना हुआ? बिल्कुल सेंटर में, जदे मैं काम लेना रहा हूँ। नू बता, जे यू मेरा भाई लाग गया, तो रुपये किसके घर में आओगे? अपने घर में। अर नू कहा करें, भाई तो भाई की भुजा होया करे, अर भुजा हमेशा मजबूत होगी ना, तो धड़ आगे जरूर बढ़ेगा, अर जब वा भुजा ही कट जाएगी, तो धड़ कुकर चालेगा आगे? सही बात के। एक बात बताऊं के, जिस दिन यो नौकरी लाग जाएगा नी, अर इसकी तनख्वाह आण लाग जाएगी, तन्नै 1 रुपया भी कोनी मिले, रोवेगा उस दिन बैठ के ना। अरे मन्नै जरूरत ही नहीं तनख्वाह की, नू कहा करें, अपने की तो पीठ पीठ दिख जाओ, उसे में शांति होया करे है। अरे जिद कोई नहीं दिखेगा तो किसका सहारा लगेगी? अर भाई तो नू कहा करें, बुरा बखत में जरूर काम आओगा, अपना मारे अर छाया में गेरे, या कहावत सच्ची है। कोई काम कोनी आवे, ये आए पाछे नी, सारा किमे बदल जाया करे। तू हांड भाई का पाछे। आज के टेम में हर इंसान के जीवन में या धन माया जरूरी है, इसके बिना तो एक डींग भी कोनी धरी जाए, लेकिन अपने फर्ज भी निभाने पड़ेंगे। इब नू बता, वो किमे काम धंधे तो लाग कोनी रहा, तो मैं लाग रहा हूँ, मेरे धोरे पीसे हैं, तो मन्ने दे दिए तो के घट गया? लागा भी कोनी काम वो, जितना फ्री में खाण नै मिले। के तेरा खावै हो? मेरा किमे कोनी खांदा? मेहनत कोनी करदी मैं? सवेरे उठूं, तेरी रोटी पाऊं, तन्नै घाल के देऊं, जद जावे तू काम पर। एक बात बताऊं, अरे यो काम तो मेरी माँ भी करया करदी, तेरा आने तै पहला, जब तो सीख्या होगा मैं, अर तू आई है उस टाइम पर तो मन्ने खुद की दुकान कर रखी थी, तन्ने के मेहनत कर ली। अर दूसरी बात, नू कहा करें, जब घर का सदस्य बाहर जाने की कोशिश करे तो उसकी हिम्मत बढ़ानी चाहिए, न कि घटावा। अर जे यूं पकड़ लेगा दूसरा काम तो इसका पढ़ाई कानी तो ध्यान हट जाएगा। ठीक है वे, पढ़ाए जा, पढ़ाए जा, बुड्ढा हो लिया यो। तेरे तै बड्डा है, शर्म कर ले किमे। शिक्षा कदे भी बुढ़ी नहीं होंदी। अरे मैं नाटी थी, बहाना मार दिया था मन्ने भी उस छोरे ते रुपये देने हैं, तन्ने क्यों हाँ भरी? न्यारा चालेगा तू मेरे तै? एक बात बता, मेरा भाई नशा करदा हो, किते गैर चालदा हो, किसे और तै पीसे दे के आंदा हो, जिद भी मैं किमे नाटूं रे, अर तन्ने जो बात कही है उस पर अमल करूं रे। अरे, ये उसकी जिंदगी का सवाल है, बेचारे ने इतनी मेहनत कर रखी है, या करी कराई मेहनत सारी खराब जागी। हाँ, नौकरी इसे की बाट देखे, कद सी साहब जी आवे, कद सी संभाले। मैं कहूँ, सारा देश बेरोजगार हांडे। फिर हांडी जागा, के बात होगी? इस खातर नौकरी धरी है तो? के पढ़ रहा है यो? इस तै घणे पढ़े लिखे बैठे घरां। किसे का माथा कोनी लिख रख्या कि यो नौकरी लागेगा, ठीक? मेहनत करते रहना चाहिए, फल अपने आप मिल जाएगा। तो जिस तरह तू मेहनत करे, उस तरह इसने भी सिखा दे किमे दो आने कमा के लिया होगा। अरे यो आपे कर लिया, क्यों टैं टैं करण रही है? इब न्यू बता दे, रोटी घालूं के गेले ले जागा? गेले ले जाऊंगा, वो छोरा भी खा लेगा उड़े। उरे कोनी खा के जा, अर क्यों ले जे करे उस खातर तू? नौकर हूँ मैं इस घर की, जो उस खातर भी पो के देऊँ, तेरे खातर भी। अरे अपनी दुकान पर काम करे है अगला। आज तो वो दुकान पर काम करे, तड़का तेरा बराबर में दुकान कर लेगा। अच्छी बात है, गुरु चेला हिलन ठेला दोनों बराबर में काम करांगे, उसने मेरी जरूरत पड़ेगी और मन्ने उसकी। ए पागल आदमी, तेरा काम कम हो जाएगा, किमे बुद्धि है कोनी। ओहो, चल। सब दिन दिमाग खराब रखेगा। अरे फिर दिमाग खराब क्यों करया करे बनोण तू? आराम तै रह लिया करे। आज ही पागल लुगाई गल में घली भाई। तड़के दुकान कर लिया, काम बंट जाएगा। अरे जनता भी तो बढ़ने लग रही होगी, और सब अपना कर्म का खाओगे। देख ले, के कोरा जवाब दिया है। लुगाई चीज ले तो जावे हैं और देंदी हाण देख के रोवे। उदन या ठाडी भर के ल्याई थी बाल्टी खल की, बोले, "ए म्हैंस डोक के कोनी देंदी, ल्यावांगे जद दे द्यांगे।" इब लग के खले को ल्याए है, मांगण आई जी देई भी कोनी। बता, ई पाछा आण दे, कोई चीज कोनी देंगे। किस तै लड़दी आण लाग रही है? नहीं, लड़दी के आण लाग रही हूँ, धर्मे की बहू का तन्ने के बेरा कोनी। खल की बाल्टी लेगी थी, चोटी लाके, तू उदन कोनी थी घरां। ले आई नहीं तू। हाँ, चीज देणी शान सै, आपां दे द्यां जुकर लुगाई देवे कोनी। तो तू कह देवे ना, नु कह बेबे म्हारी सापड़ रही है, हमने भी खल बेणी है, छानी बेणी है। ये सौ सुणा के आई हूँ, लुगाई का असर ए कोनी। बोली बे घणा ही बोलत है इतना, ल्यावांगे जब दे द्यांगे, ल्याया ए कोनी तेरा जेठ। तो माँ घणी बोलण की तो तन्ने जरूरत ना थी, अगले अगर ल्या रखी होंदी तो तेरी बाल्टी उल्टी दे ना देवे, ना होगी जब तो नाटी होगी अगली। क्यां तै कोन ल्या राखी? उदन मेरे धोरै खळ लेगी ना, उदन न्यू ली, खळ बिना तो म्हारी म्हैस डोका ए कोन दे, तड़कै ए मंगाऊंगी। अर थामनै कोनी बेरा इनका सुभा का। अर आज तै पाछै मेरे तै पाछै कोई चीज दे दी ना, थारे टाकण्यां नै काटूंगी। म्हारे टाकण्यां नै काट ए लेगी फेर माँ। इब बता नै, किसके टाकण्यां नै काटेगी? या खळ की बाल्टी तन्नै दी थी भर के नै, हैं? अर म्हारे धोरै तो कोई पूछ्या भी करै ना किसे सामान की, तो हम न्यू कह्या करैं, बर म्हारी सासू तै पूछ ले। अर एक बात और बताऊं माँ, लिए दिए बिना ना सध्या ना करती, गाम का माहौल सै यो। ये उस लुगाई गेल लेण देण राख्या करै हैं, जो इसी चीज लेके उल्टी दे दे। ये तो सदा के घटिया है, आगे मैं इनके गेला लेण देण कोनी राखदी। तो ठीक सै माँ, एक लिस्ट तैयार करवा दिए घरां जाए पाछै, किसकी गेला लेण देण राखणा है, किसकी गेला कोनी राखणा, अर किस गेला किस ढाल का लेण देण राखणा है, सारी चीज बता दिए। लिखण की अर लिस्ट की कोई जरूरत कोनी, यो दिमाग सै, मैं सारयां नै पढ़ ली हूँ, कौण किसा है अर कौण किसा, मन्नै किसका गेला लेण देण करना। तेरा भरोसा कोन्या माँ, मनमाना दे द्यां हम, हैं, देंती हाणी तै न्यू कह देगी, ठीक माणस सै, दे द्यो। अर इब उल्टी अगले नै नहीं दी वा चीज, तू तो म्हारे टखणे झाड़न भाज लेगी। हमनै बेरा अगला नाट जागा ले पाछै। मेरी बात सुन ले, तामे कमाओगे ना, जद बेरा पटेगा, हैं? भाई, चीज लेकर ना देवण नै कितना दुख आवै सै। कोई बात ना फेर माँ, जो सारी हाण या कमाण आली बोल्ली ही मारै है ना तू, आवैगा कदे म्हारा भी टाइम, कमावैगा वो भी। ए पूत के पैर पालणे में दिख ज्या करैं, यो कोनी कमा के खुआंदा तन्नै। हाँ माँ, एक बात कहूँ, सारी हाण तो जली कटी कही जावै, तेरी एक कोख की औलाद होगी, अक कितै कुरड़ियां पै तै ल्याई थी ठा के? ये सै तो मेरा, फेर वो कह्या करै ना, एक आधा निकम्मा लिकड़ आवै, एक आधा सही, अर इन दोनुआं में तै म्हारे घर में हो रह्या है। देख ले, वो तो सही है, अर यो कितना निकम्मा है। कोई बात ना माँ, न्यू कह्या करैं, खोटा सिक्का ना बखत पड़े पे काम आया करै। के बेरा थारे कद काम आ जाएगा। ए, मैं तो न्यू कहूँ परमात्मा क्यां नै बखत गेरै, अर मेरे मरया पाछै यो काम आवैगा, यो काम आवैगा, मैं के देखण आऊंगी। कोई ना माँ, इसी क्यों करै, राम अक तेरे मरे पाछै कमाण लाग गए हो। मैं तो न्यू कहूँ तेरे जिंदे जिंदे कमाण लाग गए। सारी सुख सुविधाओं भी देखो, तम न्यू भी देखो, थारा लायक सै अक ना सै। आवैगा वो दिन। आवैगा, आवैगा, क्यों ना माँ? मन्नै तो जचदी कोनी। कोई ना माँ, बखत पै छोड़ इस बात नै तै। अरे इब न्यू बता दे, इनकै आगै चून चान लाऊं के? चून ला दे भी। हाँ तो ठीक सै, कह दे ना। बीमार पड़ी हुआ ला दे। बाबू नै कह दे, चाहे प्रदीप नै कह दे, खळ मंगवा लेगा फेर। तड़कै डोकै तै आधा किलो, किलो घटी पाऊंगी। खळ तो ल्यावांगे, और के उस रांड का भरोसा बैठांगे, उनकै तो थोड़ी सी थी। ए बेबे संतोष, के बताऊं, बड़ना तो म्हारा किम्मे कोनी करदा, निरा छाती फूकण खातर जाम्या मन्नै। बता। अर छोटणा सीख रह्या है। हाँ। हाँ। तेरे लिए बता, मन्नै तो कई दिन हो गए मिले। ए, मेरी क्यां नै पूछै बेबे, मेरी तो जमा छाती फूक राखी है। हाँ, तेरे आळे भी निकम्मे हैं। मेरे आळे जमा निकम्मे हैं। बता, हाँ, छोटे छोटे थे, जमा सही लागे तो इसे जुवान होए, सत्यानाशी, जमा बेगनी हो गए। रोटी कोन खाया करदे। हाँ, अरे बे। ईब तो बेबे पूछदे कोनी। हाँ, देखे के जमाना आ गया संतोष, हैं? हाँ, एक तो ब्याह राख्या बेबे। हाँ। वो तो आपकी न गेल्लां ले गया। हाँ। है के? न्यू बोल्या, लड़ा तू, मेरी बहू माड़ी कर दी। ए, माँ, हाँ, न्यू कोनी, माँ की सेवा करिए, मैं नौकरी करूंगा, आजा करूंगा, गेल्लां ले गया। गेल्लां ले गया। देखे जमाना। और दूसरा बेबे, वो ब्याह कोनी है। हाँ। उसकी और देखूं बाट किसी का होगी। सुख तो कड़ै है, उसतै भी तेज आवैगी। क्यों, आगै आगै जमाना और भी भुंडा आंदा जावै। आए, मैं तो भोले के व्रत राखूं, जमा ए सूधी आवै। भोले के व्रत तो न्यू कह दे हैं, लोगां खातर राखै हैं। लोग तो ठीक मिल गए थे, बहू तो ठीक कोनी आई। आए, वो भी भोला मिले मन्नै। फिर तो वो भी भोला। मेरी के पूछेगी तू? हाँ, जिंदगी खराब होगी। के करां संतोष, ना मरया जांदा, ना लिकड़ के जाया जांदा। के करां बेबे? सत्संग में जाऊं हूँ। हाँ। अर ओड़ै बेबे राम के नाम ल्यूं सूं ओड़ै। ए, ओड़ै ठीक सै, न्यू है, ओड़ै थोड़ी ही शांति मिल जाए दिमाग में। और बे, फिर बहू गेल ले गया बेबे, के खा ले अपनी, कर लिया बेबे। और के भूखे मरां, या काया तो रोटी भी मांगेगी, हाँ। छिंदरा तन ढकण नै भी चाहिए, उनके गेल तो कोनी ना, उनके गेल कोन जांदा बे। न्यू नी, माँ नै एड बढ़िया पाल्या पलोस्या, तेरे कारण नौकरी मिली होगी, हाँ। बहू नै पढ़ाया था। हाँ। हाँ? देख ले। हाँ, न्यू कह दे है, तेरी माँ नै पीसे ना दिए, घणा खर्चा करा है या। हाय रोई, क्यां ना जिक्र छेड़ै संतोष, हर घर की या ए कहाणी हो रही है। हाँ। Our new कोनी, मन्नै तो कई देर हो ली घेर में जाए, अर घरां में तो दूध धर के आई थी कढोणी में, अर कदे लिकड़ जे बाहर नै। आए, मन्नै भी तूड़ी बेणी है, बहू हाथ कोन लावै, तूड़ी का कौन फेर मिलूंगी, फेर बतलावांगे, ठीक सै? हाँ बेबे, ठीक सै। हाँ, फेर बेबे, राम राम, फेर आऊंगी तेरे घर में। बेरा सै मन्नै तेरी मर्ज का, बोल के भी कोन बतावै। ले, ये तेरी खातर घाल राखी सै। अर मेरी बात सुण ले, देख के बरतणे सै, ढंग का खर्चा करणा सै, उड़ै के कदे बेफजूली में खर्चे करी जा। बाबू, मैं पागल हूँ के? अक बाळक सूं, अक कोई नशा पता करूँ हूँ, जो बेफालतू के खर्चे करूँगा? बेटा, कमावैगा ना, जिद बेरा लाग जागा, तू के सै अर के कोनी। इब्बे तो बिना तोल्या खा सै, दूसरे ही कमावैं सैं। हद कर दी बाबू, तू तो नू व्यवहार करे है, जणु मैं किसे और का हूँ। अरे तेरे अच्छे खातर कहूँ, हाथ बोचणा सीखेगा ना जिदे घर बसेगा। सुथरी ढाळ जाइयो। फोन किसका बज? मुंह क्यों लटका लिया? हेलो, हेलो। न्यू बेरा ना भाई, में आवाज कोनी आवा दी पर। हेलो। हाँ, इब आगी। हैं? अच्छा। तू चिंता ना करे बेबे, आधा घंटा में आया मैं। ठीक सै। ठीक सै, तो जाऊं बाबू मैं। अरे, किन्ने जा सै? तेरी बुआ का फोन था। तो कर ले बात है, मैं के नाटू हूँ। तेरा फूफा का एक्सीडेंट हो गया, अस्पताल में जाणा पड़ेगा उड़ै इबे। तो मेरा पेपर है। पेपर का मार गोली, आग लागण दे इसा पेपर का। तू नू बता, वो छोटा सा छोरा, उसने क्यूकर संभालेगा? तो प्रदीप ने ले जाओ ना बाबू आप गेला। दोनुआं ने ले जांगा, नहीं तड़के न्यू कहेंगे, अणका तो बालक याणे थे, दो लड्डू हो रे। पेपर फेर दिए जांगे। सोचे सै, सोचण की के बात सै, बैग ने धर दे अर चाल आगे ना, प्रदीप ने भी ले चलांगे। देखे, जा। इधर की बात में सोचना के हो था? के कर लियो सारे आड़ कबाड़। हाय चंपा। हाँ माँ। सारे तो तू और काम करे, लत्ते धोणे, रोटी पाणी, लत्ते धोणे, अर टेम रह जे तो यो कबाड़ सांगण लाग। तन्ने के ठेका ठा रख्या सारा? माँ, मन्ने यो सुहांदा कोनी पड़्या। देखिए, किन्ने किमे पड़्या, किन्ने किमे पड़्या। इस नाल की जरूरत ए कोनी, जब कबाड़ में क्यों नी तुला द्यो? हैं? वा भी है इस घर में, उसने कुकर सुहावे है यो, वा कोनी कर दे के? किमे ने के माथा मारना है, वे तो दोनों के दोनों ठाली रहना चाहवे, कमाण ना मिल रहे। ठाली बैठ के खाण का स्वाद आ रहा है, ना करया कर इतना काम है। ये हड्ड चाहिएंगे, आड़े ही सीर में इन्ना पहले जाएंगे, ये न्यारे भी होंगे। छोड़ इन बातां ने तो, न्यारे होगे जब देखी जाएगी। ऊपर के लेण आई थी, नीचे नहीं आ जीवन में। ए, ऊपर तो मैं न्यू आई थी, मैं तळै टोहूं थी। ये मेरी सी गंठी की या टूट गई है। अर चाल सुनार कै, देखिए, माँ। या टूट के पड़ जाए कदे न कदे नहीं। माँ, सुनार कै तो चाल पड़ांगे, फिर इसका के करेगी तू इब? नया डिजाइन बनवा ले, घणे चाल रहे इब तो। ए बेटी, नए डिजाइन की मैं नहीं हो रहा, यो पुराना डिजाइन सही है। और ऊँ भी या मेरी माँ का हाथ की है, तुड़ा लूंगी ना तो निशानी बिक जाएगी। ए माँ, कड़ै पुराणी बात ले बैठी है तू। जी तो नया डिजाइन करवा ले, जी नी ठरगल नाकू बनवा ले, जो टूटे ना। ए बेटी, बात तो तेरी सही है, फिर ठरगल तो करवा लूं, करवाण में रुपये लागेंगे, हैं? वो कमाणिया एक, खाणिये इतने, कड़े तै आवेगा? कहवे तो माँ तू ठीक ही है। बता, सारी हाण फार्मां के पाछे फिरे जाओ जेठ जी, इब के नौकरी मिलेगी? 35-40 के घर में जा रहे हैं, नौकरी तो 25-30 के साल के बीच में मिल्या करे। कहंदे भूंडे लागां हां, यो चचराड़ा रोज हो है घर में, उस लुगाई ने भी भूंडे लागां हां, और उसने भी कहंदे भूंडे लागां हां, फिर मानदे तो कोई नी। इन्ने रुपये पावे हैं, वो दे दे है, काढ के ना प्रदीप है। ले माँ, इसने संभाल के घाल ले। कड़े एक मोती भी पड़ गया नी, कितना महंगा भाव हो रहा है। ओए। 1.5 लाख हो रहा सोना, कम कोनी रह रहा। फिर न्यू है, चालिए को इसे के यो जुड़वा ल्यावांगे। बतेरा समझाऊं तेरे बेटा ने, हे मेरी तो सुणदा है कोनी। फट देनी, फार्मा खातर 100 मांगे नी तो 200 देवे, 500 मांगे तो 1000 देवे। बता, ऊपर तो बरसै है के, जो ल्यावै अर उसने दे दे। उनने तो स्वाद पड़ रहा है, क्यों आगे तो आगे मिले हैं, हैं? नाट दे तेरे बाबू और मैं न्यू करड़े हुआ नी, न्यू प्रदीप भी करड़ा हो जाए ना, तो कमाण लाग जाए, कोई काम टोह ले, फिर क्यों काम चाल रहा है, सद रहा है। जदे तो नास्यां ने फुला रहे वे। चाल, यो काम तो न्यू चालदा रहेगा, पहले यो ही काम करवा ल्यावां। लागण दे आग, घणी दुख ना पाया करे। वा गेला लाग के करे ना, वो काम करवा करे, फालतू करण की कोई जरूरत कोनी। अर घणी किमे कहवे ना, मैं तेरे गेले हूँ, ठीक सै? कोई ना। आजा। माँ, मन्ने बेरा है, तू मेरे गेले है। बिजली का नीचे गोली लागणी थी। वहीं आके बैठ जाओ, दो घड़ी शांति से बैठने को नहीं। बाबू, मैं न्यू कहूँ था, इसका गैल किराए के पैर कोन पड़े। यो बेरा के कहवै है, नू कहवै है किराया बढ़ाओ आई गेड़े। नू बता, कितनी कमाई कर जे है जो आई गेड़े किराया बढ़ावांगे? किराया तो हरेक ए बढ़ावै सै, 12 महीने में तो बढ़ावां ही सैं। बाबू, तो दूसरा महीना ए खड़्या हो जा है, मॉल बेचण की कहवै है। तेरा लेण की सलाह सै के? और के बाबू, काम तो यो करणा सै ए, अर यो काम बिना दुकान चालै कोनी, तो दुकान तो लेणी ए पड़ेगी। मैं नू सोचूं हूँ कि मेरे रपिये तो सैं धोरै, किमे ठाए पटकी हो जाएगी। बात तो तू ठीक कह सै, लेवड़ी चीज तो काम में आवैगी। न्यू कह्या करें सैं, प्रॉपर्टी होवड़ी तो आगे मुनाफा ही देगी, घाटा का सौदा तो सै कोनी। और के बाबू, ले ल्यां हाँ, ना या हर महीने किराया देणा पड़ेगा। ले तो ले, फिर मेरी एक सलाह मानेगा? बोल बाबू। जो किमे खरीदे है ना तू, इब ले दी करे सै, वा तेरे नाम पे करवा लिए। जै करवा दी मेरे नाम, दोनों भाइयां में बटेगी, अर वो किमे कमावै सै कोनी, तड़कै न्यू कहैगा, बाबू मेरे गेली यो तै के व्यवहार करया। एक बात बताऊं धरती, ताम या बात गलत बोलण लाग रहे हो। इब नू बताओ, यो घर न्यारा कोनी होया है, सीर में है, तो इस घर में जो जो सदस्य हैं ना, उनका सबका हक होगा बाबू। इब मैं अकेला अपने नाम करवा लूंगा ना, काल नै थारे ऊपर भी उंगली उठेगी। नू कह देंगे, अक बाबू ने सिखाया होगा छोटणा छोरा, अक तू अपना अपना नाम करवा। इसी उंगली उठण दे, उठै सै तो, समझ गया? ईब तेरे को दिन कमाण के सैं ना, ये काले हाड करेगा ना, ये तो सारा घर कुणबा पर लगा देगा तू। अर बुढ़ापा में तेरा कुण सहारा सै भाई फिर, हैं? दो आने कमावैगा, धोरै कट्ठे होंगे ना तो काम आवैंगे। तू न्यू तो सै कोनी, उसका हक खोस के लेण लाग रह्या सै, तेरे कमावै सै। कमां सां बाबू, लेकिन मेरी आत्मा कोनी मानदी। नाम होगी अच्छा तो थारे, अर नी फिर माँ के। आत्मा तेरी कोन मानै नै, न्यू ही मेरी कोन मानै। मन्नै भी अच्छा कोन लागै। एक तो बळद की ढाळ न्यू लाग्या रह सै, काले हाड करण, हर एक ऐश करे सै। मैं नू कहूँ, उसका बार बार फोन आवै है, के कहवां, कह द्यां कि तड़के बयाना लिखवा द्यांगे। लिखवा लिखू दे। और के बाबू, 8.5 एक लाख की बन जाएगी। अरे वा तो कोई बात कोनी, किमे ठाया पटकी हो जा, नरम गरम, फिर न्यू ही ढाळ के मौके सारी हाण कोन मिले। ठीक सै बाबू, है। छोरे के अच्छे की कहूँ, फिर भी छोरे के समझ में कोनी आण लाग रही। आवै तो की, फिर टेम हाथ तै लिकड़ जाएगा। फोन कोनी मिलदा आपका? अरे बेरा ना के हो रहा है। के रहा फिर? ढंग से बैठ जाओ अपना पां करके। रहण दे, के रहा था, खामखा ड्रामा बनाना था, वो बना दिया। घणी तो चोट नहीं लगी? मैं इनको खरोच आ रही सै इतनी के। फिर इतना बवाल क्यां तै कर राख्या था? या तो मेरी करनी थी ना, बवाल यां तै कर राख्या था। या तो एकली तेरी ना होती ना, गेल्या मेरी भी होवै है। तेरी कुकर होवै है? साबत दिन मन्नै भी श्लोक सुनने पड़े हैं। तेरी माँ के न्यारे, एक बार थारै वा बोड़िया बैठी है जिन्हें तू कहे जा है, उसके न्यारे। हैं? नू बता दे, कद लग मन्नै गला घोट के नै रहना पड़ेगा? अरे मेरी कोन दिखदी? दिखे, मैं तो बतेरा साथ दे रही हूँ, तेरे खुद के माँ बाप ना दे रहे। बने बनाए काम पर पानी फेर दिया। बड़ा घबरा के खड़्या हो गया, हाथ पैर फूल गए। बस उन्हें तो दिख गया कि हाँ, बेरा कोनी कितनी। तो मैं तो नू समझ में कोनी आ रही, जब वो मरदा होवे तो आप कौन से सांस घाल दो उसको मैं? तो मैं के बताऊं, ये इन्नै कौन समझावे? इनका दिमाग में कौन बाड़ेगा या बात? तो आप भी तो चुपचाप गेल गेल हो लिए, नाट जा बाबू ने, नू कह बाबू प्रदीप ने ले जा, मैं कोन जांदा। सही कहवै है। सही कहवै है। मैं तो नाट्या ही कोन था, मन्नै तो कही कोनी कि मेरा पेपर है, तेरा आगे ही नहीं जवाब दिया था। अरे और तो और तेरी माँ लुगाई आगे भी इस तरह की बात बोले जा है, ठीक सै? गोबर पानी ना जाओ ना, सारी फेटे हैं, सारी बातां का बेरा लागे है, क्यूकर बोले है। खुद तेरी माँ तेरे बारे में, मेरी औलाद निकम्मी सै, एक निकम्मी जामगी, म्हारे ते एक सै बस करण धरण आला, हैं? उस्से के टुक्कां के सारे ये खा रहे सैं। इस तरह के बोल। अरे मैं भी सबर की घूंट पिए बैठी हूँ, कदे ना कदे तो म्हारे भी सोले आवेंगे। तो मैं के करूँ इब? नौकरी मिलण को लाग रही, अर प्राइवेट करनी थी, तो फिर इतने दिहाड़ी क्यों करने थे मन्ने? मेरा तो खुद सबर का बांध टूट लिया। मन्ने कोन लगदा अक सरकारी नौकरी मिलेगी, कोई प्राइवेट देख देख ले, किसे के आगे नू हाथ तो नहीं फैलाने पड़ेंगे। एक तू ही थी जिस पर मैं भरोसा करया करता, अक तू मेरा साथ देवेगी। अर इनकी सुन की भी अनसुनी कर देंदा। अर इब आज तू ये बात बोल रहा है। तो कितना सबर का घूंट पीऊँ मैं? अरे किसी चीज का कोई टाइम घड़ी भी तो होंदी होगी। ये तो मेरे भी न्यू जचन लागी, घर के ठीक कहवै हैं। कद आवैगा वो टाइम? कितना और इंतजार करणा है, न्यूए बता दे। मन्नै यह बात पहले ही बेरा हो ना कि मन्नै नौकरी कद मिलेगी, तो इतने साल मैं है ना फार्म भरूं अर ना दिहाड़े भरने थे। उसे टाइम पर फार्म भरदा जद मन्नै नौकरी मिलनी थी। तो तेरे घर क्यां नै समझा दे, मेरे ती किमे नहीं कहवेंगे अर ना तेरे ती किमे कहवेंगे, मैं कोनी सुण सकदी। अरे मैं सुण लूंगा, मैं तेरी कह सकूं हूँ कि तन्नै कोई कुछ ना कहवै। क्यों फिर? तेरे बारे में भी ना सुण सकती मैं। मेरे मुंह पै आके न्यू कहवैं, तेरे आला तो निकम्मा है, कदे कामयाब कोनी हो सकदा, कदे रुपये कोनी कमावै वो, दूसरां के टुकड़ां पै पलोगे। इस तरह की बात कहे जावै हैं अर मैं सुणे जाऊं, बुरा कोनी लगता के? ठीक सै, तू माड़ा मन मत कर, मैं कर लूंगा बात। तन्नै घर में ना कोई ना जाणदा, कुत्ते जितनी कदर भी कोनी। इब समझ में आ रही है, सारा खेल ना रुपयां का है। जिसके धोरै रुपये हैं ना, उसे का नाम है बस। बिना रुपये आले की ना कोई कदर कोनी। अरे बाहर के क्यों करेंगे, घर के ना करते आज के टाइम में। तो तू रोवै क्यों है, मन्नै न्यू तो बता दे, रोए तै कोई समाधान हो जाएगा के? घर के बड्डे होके भी इतना भुंडा सलूक कर राख्या है, छोटे भी स्यामी बोल ज्यां अर मैं रोऊं भी ना। देख, मैं है ना कोई दिहाड़ी मजदूरी भी कर लूंगा गैल ही गैल। मैं वो भी ना देख सकती तन्नै। मैं चाहती तू मजदूरी करै। तो मैं भी एकदम रुपये कित तै लेके आऊं, कित तै ठाऊं मैं घर का खर्चा? रुपये कोनी लेंदी मैं, मैं रुपये कोनी कहंदी, मैं न्यू कहूं प्राइवेट नौकरी तो कर सकै है, दिहाड़ी मजदूरी किसने कही है? यार, प्राइवेट नौकरी करके मेरे पर तैयारी कोनी होगी, मान इस बात नै। ठीक है, तो कोई बात कोनी, मैं ही भटक गई थी शायद। सही कहवै, मन्नै तो तेरा साथ देणा चाहिए। मैं और रो कै नै तेरे आगै अपणी गाथा सुणाण लागी। तो के होंदा था, तू आपे ना आवै है। अरे तू भी गलत कोनी, अपणी जगह सही है। एक आदमी का फर्ज हो है अपणी लुगाई के सारे शौक पूरे करण का, अर मैं के करण लाग रहा हूँ? कोई बात कोनी, शौक भी पूरे हो जाएंगे। और मन्नै विश्वास है तू कामयाब भी होगा। घर के चाहे किमे कहंदे हों, छोड़ तू इन बातां नै, फेर कोशिश करिए और मैं दूंगी तेरा साथ, ठीक सै? बे माँ, मेरी बात सुण, न्यू हांडे तै अर फार्म भरे तै काम कोनी चालै। पीसे धेले का प्रबंध करणा पड़ेगा। अच्छा, ये फार्म आले रुपये दे द्यां हां, ये थोड़े कोनी, यो कर्जा पाट जाएगा वो, सुण गया? कर्जा क्यां का है? अरे कर्जा है, जो देवै उसनै बेरा पाटै है। किमे बेरा कोनी पाटदा, मेरी बात सुण, आच्छी तो दुकान घर की कर ली। तन्नै तो कर ली। किसकी बात करै तू? उसकी बात करता होगा। और क्या, अपणा लंका बे? फेर तू तेरे बारे में सोच लिया कर, तेरी बतला लिया कर, उसके मेरे धोरै जिक्र ना छेड़्या कर, जमा तपा राखे हैं उसने तो बेटा। तो इसतै तो फिर जामण की टाल कर देंदी, एक के जाम लेंदी तू। अच्छा। आज का टाइम में नौकरी पाणी है ना, पीसा, जाण पिछाण, फार्म, मेहनत, टाइम टू टाइम चलना पड़ेगा। जिब जाके नै किमे न किमे बात बन सकै है। न्यूए एकले एकले फार्म तै काम नहीं बणै, वहाँ 5 लाख फार्म जमा हुआ है। कदे आ ल्यो, बकरा वर्गा सिर आला, सब दिन उसका जिक्र राखेगा, हम भी हां घर में। अरे आजा फूलन देवी, तेरे तै न्यारा तो मन्नै कुण दिखै था, लेकिन न्यू है, घर में जिक्र तो चलना चाहिए। अर पीसां की मैं ठीक कहण लग रहा हूँ माँ, जे प्रबंध हो जाएगा ना, तो बात बन जाएगी। देख लिया माँ, उसने समझा ले, सारी मशीन रूंध के गेर दी। बता, इतने मैले कपड़े हो जे, सारे उसमें ठोक देगी। इब श्याम तक पेंडा कोनी छोड़ै उसका। के करूं बेटी, कह के छिक लिए, जै रोज धो ले तो इतना काम ए कोनी बधै। हफ्ता में एक दिन छिंदरे धो भाई, तन्ने भी कहंदी भूंडी लागूं, कह देगा, माँ, तम तो सासू बहू उसके गेले पड़ी रहो, वो काम इसे करे है। काम करके राजी कोनी माँ, जोर आवे, करया कराया पा जे नी। और तू नहीं करे सारा काम है? और कौन करे? तेरी ससुरी लाग रही उरा बातां न फोड़न, कोई बात कोनी है। उसतै तो घणा करे है। जे पाँच हाँ, तो वो गात का बोझ मरे है, आपका जाथर तै फालतू काम करे है। कोई बात ना, जे ऐसा काम करदी होंदी ना, तो न्यू घाई कोनी पड़ै या, अर ना इसने बात। देख ले माँ, मैं आपके घर चली जाऊंगी, बेरा पड़ जाएगा तने। फिर चली जा, वो गंठा जोड़े तेरा बाबू के तने रख लेगा? अरे, मेरे चौधरी के बारे में न्यू नहीं कह देगा, के बात है? हाँ, न्यू बोले है नी, उसे की छोरी ने घर बसा रख्या तेरे। घर तन्ने बसा रख्या है? अरे या तो मैं लिमे खींच रहा हूँ, जो तेरा धक्का धक्कण लग रहा है। जिस दिन मन्ने बांगड़ ठा लिया ना, उस दिन तेरे कई राज खुलने हैं। और तू किमे काम के लायक कोनी, मेरी बात सुन ले माँ। हाँ। ऊँट नै घणा ना पहाड़ी पर चढ़ाण की कोई जरूरत कोनी होंदी। ठीक सही हो, रेगिस्तान में चलदा ठीक लागेगा। मेरी बात सुन ले, बांगड़ ठाण आले या काम करदे कोनी। बांगड़ तो तू जद ठावैगा ना, घणे नाक विचार काढण की जरूरत कोनी है बहू में। सुन गया, 100 में एक सै काम करण आली। अरे रहण दे माँ, तू इसकी मेर लेवै जुकर भी। या जावै जो एक आधे सूट ले आवै तेरे, या ले तू राजी। ओ, मेरी बराबरी करेगा? खुद का डोल देखे है के? पजामा कुर्ता पेर के ना जाणो, बेरा नी कितना बड्डा माणस है। कितना बड्डा माणस है? और के? कितना उम्र है के या पेरण की? सही कहो भाई। और मेरी उम्र कच्छा कच्छा मांडण की रह रही है। अरे उल्टा ना बोल्या करे, पैंट बुशर्ट पहरण की उम्र है तेरी। माँ, कितनी पैंट बुशर्ट दे रखी है मेरे माँ बाप ने, वे पहरया कर। अरे आज चौपाल में विधायक आ रहा था, लांबे लांबे कुर्ते आणे थे सारे, मन्नै भी गेले ड्रेस सिमवा रखी सै। बस ये काम करिए और काम कोनी घर में तन्नै कुछ भी। बाबू तै बात कर लिए, घर नै कोनी पाया बाबू मन्नै वे। हाँ, इब के बात करनी रहेगी उसके बारे में, कुछ नहीं बात करदी। रुपये देण की तो मैं जड़े कोनी करती। समझा ले इसने, 1 रुपया नहीं दे देगा तेरे भाई ने, नहीं देख लिए, घर उजड़ते वार नहीं लागेगी। सही कहवै है, तेरे समझ में कोनी आंदी भाई, हैं? उनने तो लोग लुगाइयां ने स्वाद आ रहा है। अरे, किसे कागज ठा रहे प्रदीप भाई? अरे भाई, क्यां के कागज हो थे? सीएससी सेंटर में जाऊँ था। उड़े के करेगा भाई? अरे किम्मे कोनी, वो फार्मड़े लिकड़ रहे हैं, वे भर के आऊँ था। क्यां के फार्म लिकड़ गए इसे? अरे क्लर्क आले रहे। अच्छा, अच्छा। क्लर्क आले? और यार। आज बैठ जा तू 2 मिनट, तन्ने बात समझाऊंगा। अरे फिर वो जांदा रहेगा। कोई नहीं, जाओ, मैं कर दूंगा फोन। कोई बात नहीं, वो अपना जान पिछाण का ही है। भाई, तेरी तो बढ़िया कट रही है तो। तेरी भी बढ़िया कट जाएगी। तू एक बात बता। तन्ने कई एक बारी फार्म भरे? हाँ भाई, एक दो बार भरे हों तो बताऊं तन्ने, गिनती है कोनी। मैंने कोई 20, 30, 50, 100 बारी भर लिए। यो भाई, धोले आ लिए सर में। आज तक तन्ने कोई सफलता नहीं मिली, और आज यो मौका एक बार मेरे ती दे के देख। मैं समझा नहीं, मौका क्यां का देऊं तन्ने? इब कहीं तेरे कागज पत्र मेरे ती दे जा, और मैं मेरा तरीका तै फार्म भरवाऊंगा। जड़े मैं कहूँगा उड़े सेंटर आओगा, जड़े मैं कहूँगा उड़े तन्ने पेपर देना है। बस पहला 5 लाख रुपये लागेंगे, वो मेरे ती देने पड़ेंगे, और ये तेरे कागज जमा करवा दिया। इसा काम भी हो जाया करे? हाँ, इसा काम हो जाया करे। एक बात बता, तेरे तो शहर बालक बहुत ज्यादा हैं, बालकां की लाइन लाग रही है, पैर पे पैर आओ सै। अगर जे न्यू तने कामयाबी मिले नहीं पहला, तो देख मिल जाए यार। इब कई इस तरीके ते देख ले, तेरी जिंदगी बन जाएगी। इसा ना हो यार, खामखा का लफड़ा पड़ जावे। लफड़ा कुछ कोनी, कितने दिन हो गए, कै साल तो तन टपाई दिए न्यू धक्के खांदे ने। अर चाहे 10 साल और टपाई दिए, नौकरी नहीं लागेगा। अगर पीसे दे के जाएगा, अपने हिसाब तै काम कराऊंगा, तो दूसरे महीने ले। पक्की बात सै ना? हाँ, ज्वाइनिंग लेटर कराया जाएगा। सतीश, मेरे कर्म है सब तै घटिया, और पीसे का जुगाड़ तो मैं कर दूंगा। नू सोच लिए, तू बोलण के लाग रहा है, यो काम होना चाहिए फिर। मैं है नी, जो मेरा काम करवाया था नी, जो बंदा था बीच में, उसते आपे सारी खोल बांध कर लूँगा। उसने यार मेरा एक काम करवा दिया तो तेरा कड़ा छोड़ा था। ईब तो सारे अफसर अपनी जान पिछाण के हैं। न्यू कोनी कोई चांद पर तै उतर के आओगा पेपर लेने। ये अपना आले में दे से, म्हारले महकमा में दे से, कोई नहीं उनते, कोई नहीं उनते। आपे मार दूंगा। बस अच्छा। तन्ने तो पीसियां का इंतजाम करना से। ठीक से तो ये पीसा का इंतजाम मैं अपना आप कर दूंगा। और एक बात और सुन दे। हाँ। यो जो मौका है नी, गाम में भतेरे हैं ना है, पीसियां की तो गठड़ी बांध ले, पीसे लिए, मगर सबका काम कोनी करांदा। तेरी तो न्यू समझे, आज टकर गया तो लाटरी लाग गी। ठीक से तो न्यू कर, ये कागज रहे मेरे। सारे पूरे हैं के? सारे कंप्लीट हैं। कोई कमी कोनी के कागजां में? मैं न्यू कहूँ, तन्ने कमी लागे, मन्ने बता दिए, मैं देण आ जाऊंगा। चलो, मैं फोन करके पूछ लूँगा, जे कोई कमी होगी नी तो पहुँचाए दिए। और साइन करण ने बुलावांगे एक बारी, तो कर दिए, हैं? ठीक से। ठीक से। पैसा वाला मैं तन्ने आज क्लियर बता दूंगा, हाँ, क्लियर कट बताए दिए। पहला पीसे होंगे, बाद में काम बनेगा। कदे न्यू सोचे पहला काम बने और बाद में पीसे दे, या कोन चालूंगा, आगले पहला देंगे। ना, तू बेचिंतित रह, पीसे का काम मेरा है। ठीक सै भी। हेलो। हेलो। सतीश है? हाँ भाई, कौन बोल रहा है? कौन बोल रहा है? के बात है? हाँ। प्रदीप बोलूँ मैं। हाँ प्रदीप, सुणा के बात सै? तन्ने के कर रहे हो? के बात है? मैं उरा सीएससी सेंटर पर आ रहा था, उरा मेरा रोल नंबर ए कोनी आ रहा, उनका फार्म में तन्ने भरे कोन राखे। अरे फार्म तेरा भरया तो कोनी गया, सारे कागज तो खिलाफ पड़े हैं तेरे। तेरा दिमाग खराब है के? तेरे ते एक को एक कागज ओरिजिनल दिया था मन्ने, और पीसे दे रखे हैं भाई। कागज तो ओरिजिनल दिया था। एक तो थारा वो मीटर ए कोनी, मैंने बिल ए कोनी भर रख्या मीटर का, डिफाल्टर हो रहे सो। मैं न्यू कहूँ भाई, ये गोलीबाजी मत करे इब, जो बात सै ना, वा बात बता दे। भाई, गोलीबाजी कोई नहीं, ज्यूकर तामे सरकार के पीसे खाए बैठे हो, सरकार थारे के हेल्प करेगी, बता भाई। अरे, तेरा कहने का क्या मतलब है? मेरे कहने का मतलब न्यू सै भाई, ये जो पीसे ये सरकार ने काट लिए, बिजली का बिल तामने भर रख्या नहीं, बैंक के डिफाल्टर तामे पड़े सो। सतीश, एक के गाम में रहना है। मैं न्यू कहूँ, एक के गाम में रहना है। और रहना तो सै, वो कोई बात नहीं, बाकी वे देख लेंगे के बात सै, मैं करांगे समाधान उस बात का। न्यू कर भाई, मेरे रुपये उल्टे दे दे। नौकरी तो मैंने देख ली तेरे भरोसे, तन्ने सही बढ़िया वाला काम कर दिया मेरे गैल। हेलो। ले आए के रोल नंबर? सुनो हो, आप तै बोलूँ हूँ, रोल नंबर ले आए? गूंगा गुड़ खा रहा है, बतावै कोनी। बाबू आ गया। अरे प्रदीप, वो मोटरसाइकिल पूछ आया सूं। अर भाई, न्यू है बिराणा साधन सै, संभाल के चलाइए, ले जाइए। मोटरसाइकिल का के करेगा? बस जाओगी गाम में तो सरकारी। बस जावेगी? और के स्याणा, 4 बजे बस जाओगी। फिर मन्ने क्यों दुखी कर राख्या सै? बेकाम में किसे के न्योरे काटदा हांडो, पूछदा हांडो। बस बरगा तो बढ़िया साधन ही कोनी, दूसरे का साधन ले जाएगा उड़े, उसकी रुखाली, बेकाम की चिंता। बस में क्या है भाई, कोन भाड़ा ही लगेगा। मैं किसे की रेल लेके कोन जांदा, और ना जांदा मैं बसां में। और के करेगा? अच्छा तो मोटरसाइकिल पूछ्या बिगाना, और तेरे खातर जहाज उतरेगी। इतने तो रुपये फूक दिए, मसां ए रोल नंबर आया, दे आ पेपर जाके। किसका पेपर दे आऊं? रोल नंबर भी तो आना चाहिए। धोखा कर गया अगला मेरे गैल। धोखा? के खड्डा खोद दिया इबे? किम्मे कोनी, अगला न्यू कह है, तेरे बाबू का नाम केस चलण लाग रहा है, तमने बैंक के रुपये खा रखे हैं, बिजली का बिल कोनी भर रख्या। वाह बेटा, या ही उम्मीद थी मन्ने, बेरा ही था ये काम बनने सैं, नाम मेरा लागना। अरे मेरे कुण से केस चलण सैं? न्यू कह दे नी, रुपये मन्ने हजम कर लिए। चंपा। क्यों? थोड़ी जबान संभाल के बात कर। के बात बेबे, के गलत कह दिया? ब्याज नै रुपये ठा के दिए थे और आज न्यू कहण लाग रहा है, रोल नंबर कोनी आया। हाँ, तो इसमें इसकी क्या गलती है? उसने तो आश्वासन दे रखा था। आश्वासन तो जद दे होगा नी, जब अगला फार्म भर के आया हो, कड़ै सट्टा लगा दिया होगा। कम तै कम इसे झूठे अलम तो ना लगावे, तन्ने सट्टा खेलणिया दिखे है यो। ठीक सै, बेकाम की बात तो हो तो ली। न्यू बता, ये देश का बालकां के रोल नंबर आ गए, तेरा क्यों कोनी आया? तो बाबू कहण तो लाग रहा, अक अगला धोखा दे गया, वो रुपया हजम कर गया, इनमें इनकी के गलती है? ये के मानेंगे मेरी? फार्म भरे ना तो रोल नंबर जरूर आवे रे। नौकरी लागो ना लागो, पेपर देओ ना देओ, वो एक अलग बात हो है। ए माँ। तो माँ, मैं झूठ बोलूं के? तन्ने ही भरोसा कोनी, वा तो चल बेगानी जाई है, बोल रहा है, तेरी तो औलाद सै। भरोसा की बात कोनी, जुकर बात चाल रही ना, मैं न्यू कहूँ। बेबे, 5-10 हजार रुपये कोनी, 5 लाख है। हाँ, तो मन्ने भी बेरा 5 लाख भर रखे हैं, मैं घर तै दूर कोनी। पूरे करो फिर, ल्याओ वे। कित तै ल्यावां? अरे ओ, सारियां की सुन ली मैं, बहुत हो ली सै। अपने गुदड़े गाबे न्यारे बांध और न्यारा बैठ जा। जब ताईं तेरे सिर पर बोझ नहीं पड़ेगा ना जिम्मेवारी का, इतने तू कमाओ खाओ कोनी। बाबू, यो काम पहले कर दियो नी, कमा के खा ल्यां, 5 लाख पाणी में कोनी जावै अर इन्नै बिगाड़न में अर घरां बिठाण में बराबर का हाथ है थारा। ठीक सै बेटा, मैं मानूं सूं, मेरी गलती सै, लेकिन इब आगे कोनी हो या गलती। इब न्यारा बैठेगा ना अर कमा के अर सांझी खुआओगा बालकां नै, जिद बेरा पटेगा कितना पसीना आवै सै। बाबू तो एक तो रुपया दे नै अर खाण नै दाणे दे नै, तेरा कमा अर खा। बाबू, इस बुरे टाइम में जब हमने थारे सहारे की जरूरत है, जब तुम म्हारे धक्के मारण लाग रहे हो। बाबू तो सहारा लगा लगा के छिक लिया। बेबे, के सहारा कोनी लगाया? तो इसमें इनकी भी के गलती है? ये तो कोशिश करने लाग रहे थे ना। इनका भी तो कितना दिल टूट रहा होगा, कितना हौसला टूट रहा होगा इनका। फिर न्यू करो, कोई काम देखो और आपका पेट पालो। सही कह्या बाबू। इसने पहली मैं न्यू समझाया था, ये फार्म भी भरी जा अर कोई काम धंधा कर ले गेली गेली, मान्या नहीं हो। के बात होगी? क्यों कट्ठे हो रहे हो सारे? ठीक हो रहे हैं देवर। न्यारे घर, न्यारे बारणे। हैं? वो 5 लाख रुपये भरे थे ना, वो आदमी धोखा दे गया, रोल नंबर कोनी आया तेरे भाई का। अर बाबू नू कहे, अपने बर्तन भांडे ठाओ अर लिकड़ जाओ इस ढूंढ में तै, अपना बनाओ और खाओ, हमने कोई मतलब कोनी। सही कहा किसे ने, समय जब आवै है, जब कई बार इंसान का दिमाग खराब पावै है और वो उस समय ने विचारण कोनी पांदा। बाबू, तेरे बारणे लक्ष्मी चाल के आ रही है, उसने चुचकार ल्यो। लक्ष्मी? क्यां की लक्ष्मी आ रही है? और के भाई साहब, कोई बात कोनी, 5 लाख रुपये में छोड़ां कोनी, लेवांगे जरूर, लेकिन उस तै पहले एक बड़ी खुशखबरी की बात है। के खुशखबरी आ गई है? सीधा बोल नी। ले। के है? अनिल ने भेज्या मेरे धोरै, और तेरे धोरै भेज राख्या है। दिखाइयो। किमे बोल के बताओगे? ये उरा पढ़ने कोनी आवे। 5 साल पहला बाबू, जो भाई पेपर दे के आया था ना बैंक का, और उस पर बाद में स्टे होगी थी, तो वा भर्ती नू की नू रोक दी। क्यों? जो बालक हुशियार थे ना, उनने केस डाल्या था यो, अक म्हारा भी नंबर आणा चाहिए। फिर सरकार के करे, लाणे कम थे, फार्म ज्यादा हो गए, तो इस चक्कर में रुक रही थी, तो आई वो खोल दी, और ये भी ले लिए और वो भी लगा लिए, तो उसमें भाई का नंबर तो आणा ही था। या तो बहुत बड़ी बात है। इसका मतलब नौकरी लग गया? माँ, मैं के झूठ बोलूं हूँ? हाँ माँ, बैंक में नौकरी लग गया। बाबू, इब एक बात मैं पूछूं तेरे तै? पूछे। वो तो गलत है कि मैं तेरे तै सवाल जवाब करूँ हूँ। इब मन्नै नू बता दे, तू मन्नै सीर में राखेगा अक मेरी नौकरी नै? इब तो थारे सारे ही सलाह हो, न्यू ही कर ल्यो। नुआ की बात कोनी होंदी बाबू, या एक कड़वी सच्चाई है। इंसान कितना ही बुरा हो, उसके धोरै धन दौलत होनी चाहिए, उसके सारे साथी बन जाएंगे। और वो इंसान सच का रास्ता पर चाल रहा हो और उसके धोरै बस धन माया ना हो, तो उसका कोई साथी नहीं पावेगा। और वह तुमने करके दिखा दी आज। नू बताओ, मैं बराबरिया हूँ ना इसका, थारा तो खुद जाम्योड़ा है, थमने तो खूब मेहर करनी चाहिए। लेकिन अक्सर भाई इसे टकरा है कि अगर मैं खुद कामयाब हो जा ना, तो जो बेरोजगार घर नै बैठा ना, उनकी मदद कोनी करें। लेकिन मैं अपना तन बेचण नै तैयार था बाबू, कि मेरा भाई नौकरी पक्की लागेगा, एक विश्वास था। लेकिन तम ही पूरा दिन नू लागे रहंदे, नू क्यों करया है, वो क्यों करया है। काला मेरे मन में नहीं माँ बाबू, थारा दोनुआं का था। सही कहा भाई। हमने अच्छा लागे करदा जिदे कहे करदे तने। हाँ बाबू, इस घर में दो ही आदमी इसे थे जिसने मैं सिर्फ सही लाग्या करदा और जो मेरा साथ देण नै तैयार थे। अरे बाप की फटकार में भी प्यार छुप्या हो सै। कोई बात ना नै, पाछली बात नै पाछे जाण दो। आज का तो खुशी का दिन है, तो खुशी तो मनावांगे। और मन्नै ना लागता बोहड़ के वे दिन हमने देखने पड़ेंगे। क्यों देखने पड़ेंगे भाभी? जे सारयां की एक बात होगी और हम स्वार्थी नहीं बन के नै निस्वार्थ रखांगे नै, तो म्हारे घर में ये हालात कदे ही पैदा कोनी हो सकते। तो मैं नू चाहूँगा कि तम आगे तै इसी सिचुएशन नहीं खड़ी करोगे। भाई, कोई दिक्कत कोनी है, धन माया आनी जानी चीज है। अर भाइयो, या बात मैं थारे ती कहना चाहूँ हूँ, नू कहा करें हैं, इंसान नै बंद मुट्ठी आया था और हाथ पसारी जागा। तो इब तो हम नू देख ल्यो कि हम किस खातर लड़न लाग रहे हैं। म्हारे गेल्यां किमे कोनी जावे, जागा नै तो अच्छाई बुराई दोनों जाएंगी। जिस टाइम पे आखिरी यात्रा हो ना इंसान की, उस टाइम पे देख्या जा है कि कितने इंसान म्हारे साथ में जुड़ रहे हैं और अंतिम यात्रा में आखिरी पड़ाव तक वो म्हारे साथ जाण ला रहे हैं। उड़ै बेरा पाटा है, यू माणस अच्छा था कि बुरा। तो नू कहा करें भाई, लड़ाई तो देखो अपणा खातर सारे लड़े हैं, लेकिन नरानरी भी नहीं लड़नी चाहिए। क्यों? क्योंकि एक जो भाई हो ना, वा एक इसी भुजा हो है। अगर म्हारी जबान भी के बेरा पाछा लिकड़ै, वा भुजा है ना, आग लग के टिप जा लेगी। क्यों? क्योंकि उसमें सच्चे मन का प्यार है, एक जुड़ाव है। अर लेकिन आजकल टेम में मेरे भाई बंधु एक अलग रास्ता पर निकल लिए, जड़ै के कहें कि म्हारा धड़ साबत रहना चाहिए, भुजा बेशक कट जाओ। ना ना, थारा खुद का नुकसान करण लाग रहे हो, दूसरा थारा फायदा ठावैगा। भाई तो भाई ए हो है। तो भाई, या म्हारी छोटी कोशिश थी, इस तै कुछ सीख लियो। और किते जो भी कमी रही है किसी भी कलाकार की, तो कमेंट करके जरूर बताइयो। और जिसने अच्छा काम कर रखा है, तो उस खातर भी करया करो भाई। और डुंडे पाड़ दो। इसे के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।